माही मंदिर माही पूजा। हे भोले भंडारी, शिव शंकर भोलेनाथ, सबकी सुणन आला तू, त्रिलोकी के नाथ। या एक तो भोली बावली दे दी थी अनपढ़, पर दूसरे बेटे की तो खूब सुथरी सुण ली। अच्छी पढ़ी लिखी बहू सै, हर कती नैया पार हो जाएगी। कम तै कम अपने हिसाब किताब तो लगा लेगी। एक यो भाठा कड़ा करम में धरया था। भोलेनाथ, बस मैं तो तेरे बरगी भोली ढोली सूं, दया कर मेरे पे, मेहर कर। देखे के सै, तन्ने कहूँ सूं। माँ, मंदिर में तो चुप हो जाया करो, हर वो भी भोले बाबा के आगे इसी इसी बात करण लाग रहे। अड़ै तो घर की सुख शांति मांग लिया करो, अड़ै भी ताने मारे जाओगे के मेरे? अच्छा, भोली जरूर सूं, बावली कोनी, पर भोले बाबा आगे तो मैं जरूर बताऊंगी घर की सारी बात। तो सै पत्थर, किसे कर्म की भी कोनी। मेरे घर की बात सारी बेरा पाड़नी चाहिए भोले नै, जिब्बे तो करेगा किमे समाधान। माँ, भगवान नै बताण की जरूरत कोन्या होती, इसनै सारा बेरा है, के है अर के ना है। अर इसनै नू भी बेरा है, मैं बेशक पढ़ी लिखी ना हूँ, पर संस्कारी तो हूँ माँ, घर नै तो संभाल रही हूँ। हाँ, जिब्बे तो इसने कान्ना में का काढूं सूं, ये घणे संस्कार दे दिए, थोड़े से कम देवर, बोले न्यारी सै, अर बोले तो चैनी किम्मे कोनी। अर फेर मेरा तो इसा ए काम सै, मैं हर एक काम भोले नै बता के करया करूँ सूं। माँ, सारी बात आड़ै सुणानी जरूरी है, बाकी रही खुशी है घर नै सुणा दियो। हर एक बात बताऊँ, मेरी दुराणी तो पढ़ी लिखी आ रही है ना, बाकी घर नै बात संभाल लेगी। आवे क्यों ना, कती नू झाड़ पे छोड़ की, कती निचोड़ काढ के ले आई सूं। अर तन्ने बेरा सै। सुण आ जा पहला तो। बाबा के सहमी खड़ी हो के ना, अरे ऐसी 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 बात करेगी, शर्म आण ना, जब बाबा नै शर्म आण ना कदे तो तेरी। बेटा, तन्ने बेरा कोनी, बाबा का अर मेरा तो घर कुणबा बरगा काम सै। जिब तई सारी मन की बात उरे ना बतला लियूं ना, मन्ने ठंडक ना पड़े। माँ, जाणा सां तन्ने, घर कुणबा की एक बात सै, थारी एक बात सै, पर माँ, नू भी देख लिया कर, बाबा के आगे बेइज्जती करे है। बाबा नै तो बेरा है, तू हमेशा बेइज्जती करदी रहे है। इब तो सुख शांति की बात कर, बाबा, म्हारे घर नै सुख शांति ठंडा राख, जमा सुन डाले, हैं? सुख शांति तो यो देश है। अर रही बात, देख, इस बाबा की कृपा तै मेरे बहू इब पढ़ी लिखी आवेगी। वा इसे की दया तो सै। आवेगी क्या, आई री सै, वा तो घर नै बैठी सै। माँ। हाँ, तो घर नै बैठी सै, मंदिर में भी ले आऊंगी आड़े। मंदिर में ले ये सौ बार, फिर आड़े भी क्यों लाग रही सै? या भी इस बाबा की कृपा तै आ रही सै। अरे देख पर तन्ने कदर कोनी। लुगाई तो खड़ी हो देखण आ रही है, तेरे कानी। नू देखा है, या बुढ़ी हमेशा नू करे है। अरे भाई, जे मालिक साथ हो ना, तो जनता कितनी ए देखी जाओ, कोई फर्क ना पड़े। मालिक भी सच्चा, आज जो सच्चा मन तै आवैगा ना, उसके गेली सै। न्यू नहीं कड़ा के तू बाबा, या बहू सी, मेरी वा बहू सी। अरे बस भक्ति करण आया कर, चुगली करण कौन आओ है? क्या है माँ, देखी मैं तो पहली बार। थम दोनों भाई गैल क्यों पड़ गए माँ का? कोई बात ना, कहने मेरी बात सुन ले भाई, इस भोले बाबा नै बेरा सै, पूरी दुनिया में एक मैं इसी भगत सूं इसकी जो सच्ची सूं। माँ, बेरा सै भोला नै कितनी साची सै, कितनी झूठी सै। माँ, झूठी तो सै ए कोई ना, मैं कड़ी कड़ी ना देखे, तू साची सै, नू कहूँ हम तो। पर माँ, चल घर, ठीक सै ना? उरे देख, घणे आदमी देखे ना, शर्म आओ सै हमने भी, अब भाई की बेइज्जती हो सै, नू बेरा है गाम नै, हर बीडीसी का मेंबर सै अगला, अर तै भी बेइज्जती करणा रही उरे। अरे भाई, इस मालिक के घर में के बीड़ी सिगरेट करेंगी, बीड़ी बैडी हो रही सै। रही बात, सच्चा भगवान सै मेरा तो। अरे भाई, मेरी तो सुणदा आया सै अर सुणाएगा। हाँ, तो भगवान तो सबकी सुण्या ए करे है। पर मैं नू कोनी कहंदा कि इसके दरबार पै आके हम बीडीसी रे सरपंच पाकांगे। इसके दरबार में तो हम भिखारी हाँ, भिखारी रहना चाहवां हाँ। ठीक है, सदा मांगदे रहवां इस पर। हम तो तन्ने कहवां हाँ, बस तै ना पाका किमे, ठीक सै ना? किसी बावली बात करण लाग रहा सै, भगवान सै। अरे भगत सै तो भगवान सै, अर भगवान सै तो भगत सै। सही कहा भाभी, ठा ले नै माँ, तू नहीं कह। चला माँ। आजा माँ। हाँ, भोला बाबा, फेर आऊंगी मेरी बहू नै लेके, पढ़ी लिखी नै। माँ, तू एक काम करिए, इनका कावड़ लिया बाबा की, ठीक सै ना, सामने भी लोग आ रहे हैं। भाई, कावड़ कोनी ल्याई जा, छाले पड़ जा। हाँ, मैं चाल पड़ूंगी ना माँ, छाले क्यों पड़ जाएंगे? चाल, जुत्ती भी आज आड़े छोड़ के जाऊंगी। के बात है, मंदिर में छोड़ आने जूते आते? माँ, पैर जल जाएंगे। कोनी फलाना, कोई पहर लेगी नए जूते सै। आ, फिर नू कहोगे, मेरे पैरां में मेहंदी लगा दो। इतना धर्म ना करे। यो बाबा देखे सै, इसने चश्मे चढ़वाने पड़ जाएंगे तन्ने देख देख के तो। तेरा धर्म दुखी करेगा। आजा माँ, दुखी हो रही है। माँ, जमा दुखी ना हो। अब ये बना कर ना, ये काम ना करिए, बस तू बता, पता नहीं ये समझा के जा। ठीक सै ना? जय माता। वो आपने कढ़ाई बोल रखी थी, वा कद लगाओगे? ये सारे काम करूंगी। पढ़ी लिखी बहू के नाम की। हाँ। हाँ, कढ़ाई भी लगाऊंगी। और भाई, सारा कुण बंदूका की भी ले जांगी, जात भी देखी जांगी थारी आड़े। जात तो देखेगी। रखी है माँ। और फिर सत्संग भी करवाऊंगी। हाँ। के सोचो सो तमी? सत्संग तो ठीक सै, पर जात ना दो हमारी। भाई, माता रानी के धोरै जात तो देणा आना ही पड़ेगा। ले भाई, आज के बाद में मैं नहीं जाऊँ मंदिर में, मरी भी ना जाऊँ। आज इतनी बेइज्जती करी है, माँ तो नू भी ना देखती, और कितनी लुगाई देखण लाग रही है, उड़े शुरू हो रही है, सारयां तै भाषण देणा शुरू कर दे है। अरे नू कोन्या, अगले मंदिर में जाई हूँ, 2 घंटा, 1 घंटा, 5-10 मिनट गई हूँ तो राम का नाम ल्यूँ ना, उड़ै भी मेरी बेइज्जती शुरू हो जा है। ये बता, इसमें मेरी गलती के, मैं ना पढ़ी तो? अरे पढ़ी लिखी बहू आ गई रे, घर ना सारा संभालेगी, काम मैं करण लाग रही, पढ़ाई लिखाई का अर्ज संभाल लेगी। मन्ने तो इस बात का खुशी है ना, अगर मेरी देवरानी तो आ गई पढ़ी लिखी, मेरा तो पीछा छूट जा कम से कम। क्या हो गया? और जो के हुआ था, मैं बेबे आज के बाद में मंदिर में नहीं जाऊँ। क्यों? भगवान का नाम लेना तो अच्छी बात हो है। भगवान का नाम लेना अच्छी बात हो है, पर माँ के गैल जाके ना अच्छी बात ना होती। मेरी बेइज्जती का घर है। क्यों? माँ क्यां तै बेइज्जती का घर है? ऐसा क्या कर दिया माँ ने? बस बेबे, पूछे ए ना, बेइज्जती का घर नू है। उड़े जाके भी मेरी बेइज्जती करण लागी, "तू पढ़ी लिखी कोना, तू बेलखणी आ रही है, तू फलाणी आ रही, तू ढिमकाणी आ रही है।" अरे बाबा आगे तो मैं तो नू हाथ जोड़ू हूँ, अक मेरे छोटली बहू पढ़ी लिखी आई है। उड़े मंदिर में भी मेरी बेइज्जती करी थी, शुक्र मना ये दोनों भाई पहुंच गए उड़े, या ती घर ना आ गई। और नू बता दे, पढ़ी लिखी आंख के घुंघरू लागी रवा है, तू भी तो मेरे जिसी है ना बेबे, हैं? घर का तो काम करूँ ही हूँ, पढ़ना लिखना ही तो कोनी आंदा। सही कह, मैं भी तेरे जिसी हूँ। हाँ, वा बात सै, पढ़े लिख्या के माथा पर थोड़ी लिख्या हो के वा पढ़ लिख रही है। माथा पर ना लिखी हो तो आरजू, इस बात की मन्ने खुशी है कि मेरी देवरानी पढ़ी लिखी आ गई। इब नू है मेरी जान बच जाएगी। अब अखबार भी आ जा ना तो माँ नू कहेगी, "ये पढ़ के खबर बताइए।" इब ना पढ़ना पड़े के? कई बार पढ़वा ले है, माँ नू कही, "के खबर आ रही है, सुनाइए मन्ने।" तो मन्ने कोना पढ़ना आंदा, मैं कितना सुना दूँ? मेरी बेइज्जती कर दे है माँ। कोई बात कोना जीजी, माँ है, कह दे तो के बात है, पढ़ना सीख लो तुम भी। देखी जागी वो तो, पर तड़कै तै मंदिर में तू जागी, मैं नहीं जाऊँ। जीजी, मैं ना जाऊँ मंदिर में। क्यों? ठीक सै, आप ही तो घर रह के भगवान का पूजा पाठ कर लेंगे, मंदिर में के धरया है? किमे ना धरया, माँ की आदत है। मन में होना चाहिए विश्वास भगवान के प्रति, मन में श्रद्धा होनी चाहिए। चल ठीक सै, नू बता, रोटियां के तैयारी कर राखी तने, सब्जी सब्जी बना ली? जीजी, रोटी भी बना दी और बेसन की सब्जी बना दी। चल ठीक सै, यो काम तो तने सही कर दिया। ले फिर मैं मशीन लगा दूँ, कपड़े धो दूँ फिर मैं। हाँ, लगा दो तुम। ठीक सै। हे भगवान, इस घर में तो सारा रोला किताबां का है। बेरा ना, माँ ने बहू चाहिए थी, कलेक्टरनी चाहिए थी, जिन्हें सारी उम्र ऑफिस में भेजा गया। जीजी तो पिटण के काम करा, बताई छावणी लेके ना गई पूजा घर में, धरती लेके। हे मालिक भाई। लो चा माँ। हे बेटी, चा तो ठीक है, बैठ जा। न्यू बता। हाँ। काम सारा कर लिया के? हाँ माँ, सारा काम कर लिया। तू एकली गर्मी में क्यों दुखी होया रहा करे? गैल उसने भी ला लिया करे। माँ, इब वे थारे गेल्या मंदिर में चली गई, इतना मैं बुहारी, पोछा, रोटी सब्जी कर ली। इब नू कहती जीजी के मैं मशीन लगा दूँ, कपड़े धो लूंगी। अच्छा, रल मिल के दोनों कर लिया करो। और फिर वाहे बात सै, वा जमा अनपढ़ सै, उन्हें और ज्ञान तो सै कोनी, गोबर बुहारी आला भी उससे पै करवा लिया कर, तै ना हाथ खराब करया कर उसमें। कोई बात कोना माँ, मैं नू कहूँ थी आप इतने छो में क्यों होए रहो? नू कहती जीजी, आप उड़ा मंदिर पर जाके बेइज्जती कर दी आपने उनकी। हाँ, उसका शर्म सै के? मन्ने तो बेरा ही ना था, उसका शर्म भी सै। आए बाबा का आगे, दई देवता का आगे बेइज्जती के होती बेबे, जिसी होगी उसी ये कहूंगी ना, हैं? इब मैं तो बाबा ने न्यू कहूँ थी, "बाबा, मेरे या ल्याई जिब तो फोड़ दिए थे, चोखा तने इब सुधार दिए, तू पढ़ी लिखी आगी, जीवन सफल हो गया।" मन्ने पढ़ी लिखी बहू का चाह बहुत सै बेटी। अच्छा, फिर माँ तम जीजी ने अनपढ़ क्यूकर लियाए? ए बेटी, के लियाए, वो सत्यानाश गया, बिचौलिए सै बीच में, खामखाई बोहिए तोड़ी जा सै, मैं बातां में आगी, बस होगी, बन गई, ये फूटने थे मेरे बेटे के मेरे। नू तो सही माँ, फिर मैं नू कहूँ थी माँ, बेशक पढ़ी लिखी कोन्या जीजी, फिर नू गया ना दबाया करो, इब आगी होगी, ये बार बार कह तो भी के फायदा, नू तो सै कोन्या कि वे अपने फिर तो स्कूल में जाण लाग जाएंगी या पढ़ना लिखना सीख लेंगी। और फिर बहू तो चाहे कितनी पढ़ी लिखी हो, चाहे अनपढ़ हो, सासरे माँ के तो उन्हें घर का ही काम करना पड़ा करना। बेटी, घर में बड्डे स्याणे हो ना, वो घर की पक्की नींव धरया करें। अर तन्ने इब बेरा कोनी, तू बालक सै। देख, अरमान तो माँ बाप के किसे किसे हो सै, बहू पढ़ी लिखी आवे, बहू नू चातर आवे, अच्छे संस्कारां की आवे, हमारी सेवा करेगी। अर भाई, आनी जानी की आ बैठ करेगी, रिश्तेदारां में वाह वाह होगी। अर एक माँ बाप या बात सोचा करे ना। माँ, जीजी भी तो सारा काम करे, इज्जत भी करे है, सेवा भी करे, घर का काम भी करे है। के बड़ी बात होगी माँ? हाँ बेटी, देख, कुणबा परिवार में, दौर जिठानियां में, अर बेबे गाम राम में, इसी जम्मा अनपढ़ पत्थर बरगी बहू तो किसे कै भी कोनी आ रही। कोई पाँच सात पढ़ रही है, कोई दो चार पढ़ रही है, कोई 10-12 पढ़ रही है, कोई बीए कर रही है। अनपढ़ तो मैं ना थी, हैं? तन्नै इस बात का बेरा सै, जिस दिन तै या बड़ी सै ना, मेरा सुख की के हाल हो गया। कोई बात कोना माँ, वो मैं आपने एक बात और कहूँ थी। मैं न्यू कहूँ थी कि है ना, जीजी सवेरे उठी ना, जब तो मंगलसूत्र पहर रही थी, और इब मैं जब रसोई में बात करूँ थी तो उनका गला खाली खाली लागे था। इब मैंने नू तो ना पूछी के उनने तार दिया, अक बेरा कोन्या वे मंदिर पे गे रही, एक बार थम पूछ लियो, ठीक सै? हाँ, ए मंगलसूत्र तो मन्नै घाल राख्या, इसा बाहर आ। हाँ, तो सवेरे पहर रही थी वे उठी जब, और मंदिर में जाण से पहले भी पहर राख्या था, पर मन्नै आया पाछे ना दिख्या ना उनका गला में। अच्छा, मैं भी नू सोचूं, या बूझी बूझी सी क्यूकर हो रही सै, थूमड़ी सी किमे बोलदी भी कोनी, किमे न किमे कारण तो सै। देखूं सूं, जब मंगलसूत्र बो आई होगी ना, तो उस मंदिर में बो आऊंगी इसने भी। ना ना माँ, मारियो तो ना, आराम ते पूछ लियो। अच्छा, पंजी दसी की चीज सै, हैं? न्यू आवे सै, तन्नै बेरा इतने रुपये दे के आई थी सुनार के, जिब बण्या था वो। मैं पूछूं सूं उसने, आराम आराम तै बतावे सै। हे भगवान, मन्नै तो माँ तै नू बताई थी कि जब मंगलसूत्र का जिक्रा कर दूंगी ना, तो माँ मंदिर पर चली जाएगी ढूंढण खातर। पर मन्नै के बेरा था अक माँ तो जीजी कानी गई है छिंडरा कन। हे भगवान, बस माँ जीजी ते किमे ना कहो, ना तो नू हो जाएगी कि मन्नै रोला करवा दिया। मन्नै तो उनका भला ही सोचा था। माँ। हेलो, हाँ, चेक कर, बिल्टी भेज दी तेरे धोरै। भाई, क्लाइंट के फोन पे फोन आण लाग रहे हैं, उनका सामान क्यों कोनी पूंच रहा? मेरे तो या कोनी समझ में आ रही। अरे तू काल गाड़ी लेके गया, काल तन्नै पटाव तोड़ दिए उस गाड़ी के, हैं? अच्छा भाई, नुकसान हो है ना, वे नुकसान सहे कोन जा मेरे पे, बात सीधी या है, अपने हिसाब तै काम करया करो। 15 दिन पहले गाड़ी पलटा दी यार, वो सामान के भी भुगतने पड़े मन्नै, अर इब इस गाड़ी के भी भुगतने पड़े। इब टाइम तै पहुंचा दो, अगले के फोन पे फोन आया, बास दिया। हाँ, अरे या हैदराबाद, अरे, हाँ, पहले तू तेरी बता दे, मेरी छोड़। अच्छा, ठीक, ठीक। मैं कहूँ हैदराबाद की बिल्टी तेरे धोरै भेज दी है, दूसरी भी संभाल ले, अर साइड तै नहीं लेके पहुंच भाई सामान। हाँ, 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 अर उड़ै तै सामान उतरे पाछै मेरे धोरै फोन कर दिए, उड़ै का आंधी आण की भी है। हाँ, हाँ, अरे पूरी पिकअप का सामान सै, मेरे तै ना पूछा कर तू मैं के कर रहा हूँ के नहीं, साइड फड़ काम कर, ठीक। वो सुनो के? हाँ। यो फोन मन्नै भी चलाना सिखा दो ना। देख, कई बार आप ना फोन पे बात करवाया करो ना मेरी माँ की, तो मेरी माँ भी राजी हो जाए। घर ना तो हम ना हो ना, तो नू है फोन मिला तो लियो। अच्छा, वीडियो कॉलिंग की कह सै के? हाँ, वो है, जिसमें तेरी माँ का मुंह दिख जा है। हाँ, मुंह दिख जा मन्नै, राजी हो जावा कई बार देख के ना, तो नू मन्नै चलाना आ जाएगा तो मैं कर लिया करूँगी। किमे बात कोनी, एक काम करूंगा, तन्नै इबकी बार नया फोन दुआ दूंगा, अर तन्नै बता भी दूंगा किस तरह के चालै है, अर बताना के, बता तो मैं भी दूंगा। देख, ये फोन मैं दोनों दे कोन सकता, काम के है, तन्नै नया ले दूंगा, ठीक सै? देख, यो तो है फोन मिलान का, ये आड़ै कूण पे पाओगा। ओए, के चाल रह्या सै यो? अरे आई, वो मंगलसूत्र कड़ै सै? क्या हो गया? मंगलसूत्र वो हाँ? ड्रेसिंग टेबल पर होगा ना माँ। मैं सारा देख्या ही, मेरी अक्कल ना मारै। वो बाथरूम में टंग रहा हो कदे माँ, पहरना भूल गया आज तो मैं। बाथरूम में बैठा होया ही, ईब। अरे किमे बात भी होगी माँ, क्यों चिंगरी हांडै सै तू? 1.5 तोले का मंगलसूत्र सै, अर के कड़ै बो आई? के बात होगी बता, कड़ै गेर आई, के धर दिया, किते भूल गई? ओ हो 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 हो। के प्यारा प्यारा बोलण लग रहा सै। 1.5 तोले का सै, आगी समझ में? मन्नै भी बेरा है, पर ये बात प्यार तै भी पूछ लिया करै, प्यार तै बता भी दिया करै। हाँ, प्यार तै ही पूछूं सूं, राजी में बता देगी के? माँ, जब खो गया होगा तो और बन जाएगा, पर ये भी के बोल बोलै सै, हैं? अरे माणस पे गलती होया करै, कोई जानवर थोड़ी ना गलती करै है। हाँ, खो जाएगा तो और बन जाएगा, खो गया होगा तो तेरा बाप सै सुनार, और जाके न लिया ये ठाके, तन्नै बेरा कितनी रकम लागी थी, तेरे बाप की कमाई लाग रही सै उसमें, और तू कमा के लगाओगा ना तो बेरा पाट जाएगा। माँ, मैं कमा के लगा दूंगा, ठीक है, और बनवा दूंगा, और उसा बनवा के तन्नै एक और दे दूंगा, तू धर लियो बाप की कमाई आला न, थोड़ा घणा तो बोलदे हाण देख्या करै। मन्नै ना समझावै, अच्छा, सारी कमाई इसे का धड़ में धर दे, रोज खोया होगी। माँ, मेरी बात तो सुनो, अड़ै धर के नहीं होगी, मैं देखूँ एक बार। अरे पा जाएगी, माँ का तो। हाँ, करे सै, हैं? नकटी सुन्नी। एक बात बता, तेरे घर तै तो कोनी ल्याई तू 2 तोले सोना, और आड़ै 1.5-1.5 तोला एक एक बार में खोवै सै, हैं? अनपढ़ ए तो सै, यो दिमाग तो होगा तेरे में। माँ, अरे घर तै ना ल्याई तो के बात होगी? अपणे तो सारी चीजां की मौज सै। अरे दूसरे का धन तै कितने के दिन तू काम चला लेगी? दूसरे का धन अपणा धन भी ले जाया करे, या बात ध्यान राख ले। अरे बूढ़ी हो रही, हम तन्ने ज्ञान देंदे अच्छे लागै अक तू हमने? घणा ज्ञानी हो गया बेटा, मैं तो दूसरे का धन तै खूब घर भर ल्यूं ठाडा, पर दुआ दे ल्या, हैं? क्यां खातर? क्यों भरना है? इन 20 नौवां की कमाई तै काम चालैगा, दूसरे के धंधा गेरे कोन काम चालै। कड़ी तार लेता तो इनकी। तेरली कमाई तै सै ना, तेरली कमाई तै नून की थैली कोनी आवे। हाँ। कौन सा दिन गज्जे लिया आया तू, सारा इसके भीतर में तारण लग गया, ये मन्ने बेरा पाट गया। और तू, ए भुंडी शकल की, जब 5 रुपया की भी ओर सोर होगी ना छोरे की कमाई की, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आगी समझ में? और वो मंगलसूत्र है, याद कर ले, कड़े गेर के आई है, ना तेरी नाड़ मैं तोड़ दूंगी। माँ, होगी, आप टोह ल्या देगी। अर तन्ने ल्या के दे देगी, रे माँ के हाथ में धर दिए, न्यू कह बस मन्ने कोनी पहनना, तू ही राख, ठीक सै? हाँ, पहर लूंगी। अरे रांडिया, थोड़ा सा तो शर्मा ले। माँ तै बात करण का ए कोन बेरा, के करे सै अर के ना बात करे सै। माँ, तेरे तै समझाणा, ऊँट रेल में बैठाणा, एक ए बात सै। तन्ने तो कसूता लखण दे राख्या म्हारे तै बोलण का, क्योंकि तन्ने तो घणा हो रहा है ना लखण। मन्ने तो इसा लागै सै, यो साबत गाम तो सै रांडा, अर एक तू ए ब्याह गया हो, तेरे लुगाई आई सै। माँ, ठीक सै, मैं इसने आप समझा दूंगा, धमका दूंगा, तै कहंदी तो मारूं कूटूं भी, हैं? अरे, ये तो पिटण की ए बणी सै, अरे इसने तो हफ्ता में खुराक दे दिया कर, हट! ठीक सै माँ। क्यां तै बोलण लाग रहे थे माँ के स्यामी? अरे कोई बात ना, मेरी गलती है ना, मैंने गलती कर राखी है। अरे मेरी याद तो है, मैंने बाथरूम में टांग्या था शायद, मैं एक बार देख आऊँ, कदे उड़ै हो। देख राख्या है। अरे खू गया तो खू गया, म्हारे पर नुकसान कोनी होंदे के, हैं? अरे एक काम कर, मैं तन्ने नया बनवा ल्या दूंगा, अर तू दिखा दिए माँ तै, ठीक सै, कि यो अड़े था, खुया कोनी। अर एक माँ की बात, बुरा ना मान कर, तन्ने बेरा सै, सारी हाण गरम दिमाग रही जा माँ का, तो बेरा ना के तो खाई रह सै, अर मंदिर में भी जा तो उड़े भी ये बात पर है। क्यों टेंशन करण लाग रहे हो? जब मन्ने माँ की बात बुरा कोना लागता, कोई बात ना, बूढ़ी लुगाई दो बात सुना देगी तो मैं छोटा बाप की हो जाऊंगी? कोई ना। और वो मंगलसूत्र मैं न्यू करूँ, एक बार देख लूँ, कदे घर ना ही हो। देख ले, अर मैं भ्याणी जाके आऊँ, जिस तरह पा जाए तो ठीक सै, ना मन्ने बता दिए। ठीक सै। ठीक। बता, बिना बात की कास होगी मेरी वजह तै घर में। जब मैं ना जिक्रा करूँ अर तो रोला तो कोनी हो अर घर में। माँ ने भी घणी सुना दी जीजी तै। मैं भी कुकर नजर मिलाऊंगी उनतै। न्यू बेरा लाग गया के मन्ने बता दी। के हो गया? के बेरा लाग गया? कुछ ना। हैं? वो सुनीता जीजी का ना गला खाली खाली लागे था। अच्छा। मंदिर में गई ना जब तो मंगलसूत्र था, और आई जब कोन था। तो मन्ने सोची के खू गया होगा, मैं माँ तै बताण लागी। अच्छा। मन्ने सोची माँ ढूंढण चली जागी मंदिर में, इतना जीजी ने भी थोड़ा सांस मिल जाएगा, क्योंकि माँ नू तो भी बेइज्जती करी बताऊं, लड़ी बताऊं। लड़ी तो कोन थी माँ, फिर नू तो कहंदी रहे है माँ, किमे न किमे तो बोलदी रहे है, अनपढ़ सै तो नू सै, वा सै, तो माँ का दिमाग भी नू थोड़ा क्रैक सा हो रहा हमारा। हाँ, तो वाए तो माँ जाके ना जीजी गैल लड़ पड़ी। अब तो मन्ने भी नू लागे है कि माँ का आगे ना सोच समझ के बोलना पड़ेगा। स्याणी, इसी कोई बात कोनी, सोच समझ के बोलना पड़ेगा, बिना सोच समझ के बोलना पड़ेगा। आराम तै जो तेरे मन में हो बोल लिया कर, और तै तेरे ऊपर गलती ना आण दी, ठीक सै? दूसरा कुछ गलती करता हो, पर तै साफ रही तेरे मन पे। मन का साफ होना तो यही बात है ना, अगर गलती ना करूँगी तो मैं मन की साफ हूँ ए। और सुन। पर अगर मेरी वजह से किसी ने सुनना पड़ा है तो वो भी तो गलत बात है ना। बात ठीक सै, पर माँ नू भी कहती, तेरा नाम भी लिखवाना था, आगे कॉलेज में पढ़ लिया ने, दिक्कत ना हो तेरे, और तो मैं कॉलेज में बात भी कर आया सूं। ना, ना, वो पढ़न की बात इसी, मन्ने कोन पढ़ना। ठीक है, मैं अपनी मर्जी से अपने घरां पढ़ आई, बहुत सा, घणा पढ़ लिया मन्ने। इब मैं उरा आके कोन पढ़ना चाहती, मैं घर गृहस्थी में खुश हूँ। बेरा कोनी, माँ तो उसा धोरै जाके आई थी कल परसों, फेर नू कही, भाई, एक दो दिन में मैं तेरे कागज लेके आऊँ बेटी, अब मैं बहू के। इधर मूसा ने देख लो ना, रिश्ता कराण तै पहले भी पढ़्या करते रही, ब्याह पाछे पढ़े, बेचारी अलज पलज हो रही है। अलज पलज। पेपर देण खातर उरे पीहर में आवे है। अच्छी बात सै बावलिया, नो देख पढ़ाई करण आ रही है, अब पढ़ लिख के किमे बालक नौकरी लग जाए ना, तो अच्छी बात कोन्या जी, मैं दो नाव में सवार कोनी होना चाहती, ठीक है? घर का भी हो जाएगा, कोई दिन में बालकां का भी हो जाएगा, कॉलेज का भी हो जाएगा, इतना मैं स्ट्रेस कोन लेना चाहूँ। ओहो, स्ट्रेस रहने दे, ठीक सै, रोटी खा ले तू, जा। बात करवाई। चलो ना हूँ, चलो बाणे खावांगे रोटी। चलो मैं घाल दूंगी। कमरे में खा। चलो रोटी। तो मैं घाल दूंगी थारी रोटी, थम के बहू हो। ची बोल दूं, मन्ने घर ताले ही करता है। हे भगवान, मेरे तो बिना पूछे इतने इतने प्लान बना ले हैं। एडमिशन करवावांगे। एक बार तो मन्ने घरां बात करनी पड़ेगी भाई तै, के कहवा है, के नहीं कहता। पढ़ाई तो ले काम में आओ सै। देख, ये छोरी की उषा का पढ़ेड़ा काम आ गया। नौकरी का फार्म आ गया, म्हारी भी बहू ने देखूंगी जाके ना, उसका भी भरवाऊंगी। अर किते न किते वा भी चिप जाएगी, दो आने की आमदनी आ जाएगी, मेरे हाथ में पीसे आवेंगे। अर आगे और तो और बालक होंगे, मेरा पोता पोती होंगे, उनकी जिंदगी सुधर जाएगी। दो आने होंगे, आप पढ़ी लिखी सै तो बालकां ने भी पढ़ावेगी अर अच्छे स्कूल कॉलेज में जाएंगे बालक, नीम हो जाएगी पक्की घर की, कती न्याल हो जाएंगी। बस या ए चाहूँ सूं, अक इब जाके अर ल्या बेबे, फार्म ल्या अर भर लिए तू भी, अर फटाफट नौकरी की तैयारी कर। मन्ने और किम्मे काम की जरूरत कोनी, सारे काम मैं कर लूँगी। अर या सुनीता पड़ी, अर तू अपना पढ़ाई पर जोर दे दे। बस ये काम करना सै तो मन्ने जाके, इब गई अर इब जाके करी उसतै बात। सब्जी आ जा रे ताई, किमे ले जा। बहू खातर ले जा किमे। हाँ, लेके जांगी। मेरे पढ़ी लिखी बहू सै मेरे। एक नंबर का माल सै, सोहन देखदी पसंद आवा बहू का। फ्रूट ले जांगी, दिमाग चालेगा खूब। अनार ले जा, सेब ले जा, और ये आलू बुखारे धरे हैं लाल लाल, ये ले जा। और चीज के आड़ू भी सैं बढ़िया बढ़िया, बहू खातर है। हाँ, सुथरे सैं भाई ये तो। हाँ, और के जी उधर काकड़ी, काकड़ी ले जा। सारा फ्रूट ल्यूंगी भाई, मेरी बहू का दिमाग बढ़िया चाले बस, ले। बढ़िया दिमाग नू चाले, फटाफट रेल की ढाल, फटाफट। हाँ, अर ये कटेल कुकर दी? या कटेल ताई पैसे की दी है। कै रुपया की सै या? या 40 रुपये ताई। 40 की सै या? 40 की ताई। अच्छा रे, फिर किमे खराब सी ना हो रही सै? खराब कोन ताई, या न्यू हो जाया करे घाम के कारण। पर न्यू कह ना, कटेल खा तो दिमाग अच्छा चाले सै। दिमाग जमा एक नंबर का। घाल दे, या भी घाल दे। ले ताई, और बता। अरे, और तो बात के लिए बता। फल फ्रूट खुआऊंगी, नौकरी लाग जाएगी। अनार देख, के बढ़िया बढ़िया अनार धरे, मोटे मोटे। ये देख, अनार देख, बढ़िया बढ़िया। अरे, 1 किलो दे दे। एक नंबर का खून बनेगा। तनखा ले आओगी ना, सारे पूरे हो जाएंगे। खुआयोड़ा कितना ना जा इसका, एक वहाँ अनपढ़ पत्थर सै, उसने कोन दूँ भोरा भी। ले ताई, 225 गए हो, ठीक सै ना? हाँ रे, 225 बना दिए। 225 है। देखिए, अनार दे दिए, आलू बुखारे दे दिए, काकड़ी दे दी। मन्ने तो इसा लागे सै, पहली तनखा न तू ही ले बैठेगा, जो साबत भी ना तेरे पर फ्रूट ले लिया तो। और के, बहू खुआओ, जिब्बे उसका दिमाग चालेगा। बात सुन ले भाई, ये पीसे कोनी, और फेर आओगा ना जिब दूंगी। ताई फेर दे दी, कोई बात कोनी, बहू तनखा हो जिब दे दिए। अर देखे, रुक्का मार की, मन्ने ये सेब संतरे तो दे जाया कर। ताई रोज आऊं सूं तो रोज रुक्का मारूं, आ जाया कर, रुक्का सुन दिए। ठीक सै भाई। ओहो हो। आरजू ए। सब्जी ले आई के माँ? सब्जी कोनी, तेरे खातर फ्रूट ले आई सूं। अर देखे, ये खा की, ये दे, ये सुंदर संदर के का था, वो का था, तो खून बना सै और दिमाग खूब चालेगा। तो माँ, मैं कौन सी दुबली पतली हूँ, मन्ने के जरूरत है खून बनाने की? ये बेटी, तन्ने बेरा सै, वो फार्म फुरम सै ना, ये बोल्या कड़ रे सै, और ले तेरे फार्म भरवाऊंगी, और तू न्यू काम कर, वो के कहा कर आधार कार्ड है, और वो स्कूल के कॉलेज की वा सनद सनद, वा छोरी बताओ थी, सारे कागज दे मन्ने फटाफट ल्या के, ले भरवा के आऊंगी तेरे। और खूब खाइए स्कूल के और कॉलेज के कागज तो म्हारे गाम धरे हैं। हाँ तो बेटी, किमे आधार कार्ड उधार कार्ड के के होया करे, वो तो होंगे ना। के जरूरत है माँ, मैं घर का काम करके राजी हूँ माँ, मैं पढ़ ली घणी है। ए बेटी, मन्ने सब क्यां का ज्ञान है। बेटी, तै नौकरी लाग जाएगी ना, घर के झाड़ू पोछे तो मैं कर ल्यूँ कती घिसड़ घिसड़ के ना। अर बस तनखा हाथ में आ जा मेरे, मौज सी हो जाएगी कच। माँ, इतने तो मैं नौकरी करके कमाऊंगी और फिर थारी तबीयत खराब हो जाएगी तो इतने डॉक्टर के लाग जाएंगे। के जरूरी है, मैं आपे न कर लूंगी सारा काम। और फिर हम दोनों दोराणी जिठाणी बाहणां की तरियां तो रहवां ए हाँ, और ही नौकरी नाकरी म्ह तेरे बेटे बथेरे कमाण ने। हे बेटी, किसी बावली बात करे सै, तू नौकरी लाग जाएगी ना, बढ़िया बढ़िया तेरी साड़ी लेके दूंगी। और सवेरे बण ठण के जिब तू जाएगी ना नौकरी पर, ड्यूटी पर, तो मैं सारी लुगाइयां न्यू बताऊंगी, ए मेरी बहू नौकरी लाग गई सै, देख ल्यो। सब न्यू कहेंगी, बाला का छोरे की बहू नौकरी लाग गई। के ल्याऊं माँ? कागज लिया बेटी, वो जिन तो फार्म भरया करे ना, वो कॉलेज का तेरा वो सारा फर्रा होया करे वो, और ये आधार कार्ड, और ये इनकी फोटो कॉपी, ये नू नू बताई थी उनने, वो सारे कागज दे दे मन्ने। हे भगवान, आज तो झूठ बोलने के सिवा क्यां के फार्म ना भरे हम तो। के था माँ? के हो गया आरजू? जीजी का एडमिशन करवा दे माँ, है ना? अनपढ़ हो तुम, पढ़ लियो किमे आ जाएगा। किसी बात करने लग रही आरजू, मैं क्या करूंगी? माँ नू कह नौकरी लगवाओ मन्ने, के फायदा जीजी, मैं घर रह के खुश हूँ। ए बेटी, किसी बात करे सै, हैं? गोदी आला ने छोड़ के पेट आले की आस करण लाग रही। तू तो पढ़ी लिखी सै, तेरा आला काम छोड़ के ना, और तू इसने पहली क्लास में एडमिशन करवाओगी, इतना में मर जाएंगे, नौकरी लागेगी इतना। हाँ। ले आऊँ माँ कागज, ले आऊँ। तावली ल्या, बाट देखे सै वा छोरी, फार्म भरवा दूंगी, लाग जाएगी नौकरी। और घर का काम करना तो तै रही, और किमे थोड़ा बहुत रहेगा तो मैं करवा लूंगी। माँ, या बात तो थम सही कहण लाग रहे हो। इब आरजू पढ़ी लिखी आ रही है, तो के फायदा घर नै बिठाण का? कम से कम या तो नौकरी लाग जाएगी, घर का काम करण नै तो मैं ही बहुत हूँ। जिब्बे तो पढ़ी लिखी ल्याई सूं, एक डला तो था ए, दूसरा और डला ल्याऊं ना तो करम ए फूट जा रे। वा तो पढ़ी लिखी सै, चलो, एक पै तो आस जागी। ठीक सै माँ। वो कागज टुआ दे तावळी सी, जा। माँ, मन्नै के कागजां का बेरा, उसनै बेरा, अपणा आप ले आवैगी वा। सब्जी सब्जी बणा लिए, ये ना धरी रहण दे, तेरी जीभ लप लप मारी जा। तो मान लीजिए कि धरूँ ही तो हूँ। रहण दे, आप धर दूंगी। साग बणा ले, अर अनार ना खा लिए इनमें तै। ठीक सै माँ। पढ़ी लिखी बहू खातर सै। हे भगवान भाई, स्वर्ग में बासा हो जाएगा, बहू के फार्म भरे गए तो। जा, ये चंदर चंदर को और धर दूं। भगवान। आरजू, के होया? कोन काढे के वो कागज माँ मंगवावै थी जो? के बात होगी? घर नै धर के आ रही के? फिर माँ तै बात कर ले, तू ना कह तो मैं कह दूंगी। कोई बात ना, घर नै रहगी तो। और वो फोनां पर भी तो मंगवाया करै ना वो फोटू, वो फोन पर मंगवा ले फिर। वो के बात होगी? किमे बात है तो बता। जीजी, किसे कागज तो पैदा हुई हूँ जब तै लेके आज तक स्कूल का मुंह माथा ना देख्या। स्कूल का मुंह माथा ना देख्या है? आरजू, किसी बात करण लाग रही है? यो थोड़ा मजाक का टाइम थोड़ी ना है। माँ उड़ै देखिए, बाट देखण लाग रही है। इसे मारे तो मेरा बीपी कदे हाई हो, कदे लो है। मन्नै ना बेरा मेरे में के बण रही है। कड़ै तै ल्या के देऊँ कागज? आरजू, माँ तो न्यू कहै थी तू पढ़ रही है। बेबे, माँ का मन्नै ना बेरा, माँ के सोचै मेरा बारा में, पर हमारा बिचौलिया नै ना एक गुट्ठी ली थी रिश्ता करवाण के नाम की। तू बताइए ना माँ कै आगै, ठीक सै ना, न्यू कह दिए कागज खोगे मेरे सारे। माँ नै इस बात का बेरा लाग गया ना, तन्नै तन्नै नहीं, गैल मन्नै भी मारेगी। मैं तो न्यू सोचूं थी, अक चल तू पढ़ी लिखी आगी, तेरे कारण मेरी जान बच जाएगी, कम से कम ताने तो कम होगे। अक उसकै न्यू हो रहा है, अक मेरी छोटली बहू पढ़ी लिखी आगी, तू भी इसी लिकड़ आई के? बेबे, जिद्दे तो कहूँ ना कि तू कुछ ना कहिए माँ कै आगै, बस न्यू कह दिए कि कागज खो गए। कड़ै तै ल्या के देऊँ कागज, न्यू बता, मन्नै तो किमे आंदा ए कोनी, क्यां की नौकरी, मन्नै तो कोई पाणी पकड़ाण आली ना राखै। ब्याह हो गया वो घणा ए है, के देखै मुंह कानी, मुंह पे ना जावै बेबे, या तो भगवान की देन है। यो कोनी चालता मेरा। माँ तो न्यू देखै थी कि या तो ओढ़ण पहरण का तरीका सही इसका, पढ़ी लिखी है, और मैं तो देख के ल्या रही हूँ, तो इसका मतलब झूठ बोली थी के उसनै? ए मेरी माँ, कह तो दी, गुट्ठी का बदला ब्याह करवाया उसनै। पहले तै रुपये ना थे, रुपये आए तो मेरा दिमाग ना चाल्या। माँ इब जी नै कलेश कर देगी, मैं के कहूँ? मेरे तै कही जा उसके कागज ढूंढवा के ल्या। तो बेबे तू बता दे ना, तू भी रोज पिटै है। बेबे, तू किसी बात करण लाग रही, रोज ए पिटूं हूँ, तो आज भी मैं क्यों पिटूं, न्यू बता दे, मेरी के गलती है? इब जाके माँ मन्नै सौ भाषण देगी। चल ठीक सै। चल ठीक सै, तू चिंता ना कर, मैं करूँ हूँ बात। चल। आई माँ। हे भगवान, आज आज बचा लिए। तड़कै तै तो किमे जुगाड़ कर दूंगी, ना लागै सुनीता की। कई बार लगा दी, इसे क्यां में कागज धर दिए। वा छोरी बेचारी बाट देखण लाग रही सै, बेरा ना के करण लाग ज्या सै। जितना तगाजा मन्नै सै, इतना इन्नै थोड़ी ए सै। वो माँ। आए क्यां में रह गए वो माँ? वो वा न्यू कहवै आरजू, अक मैं कोना पढ़ूं, कोना भरवाणे वो फार्म। तैं तो तेरे थोबड़ा नै बंद ही राख, तेरे मुंह म्ह तै तो इसी ए बात लिकड़ेंगी, हैं? न्यू क्यों कह सै? तन्नै बेरा सै, मेरै कितनी लबद लाग रही सै, अक दोनों तो आज नौकरी लगा दूं। तन्नै तो ना सिखा दी सै, अक दोनों ही रह लेंगे अनपढ़। माँ, किसी बात करण लाग रही हो? मैं क्यों सिखाऊंगी? मैं तो राजी हो रही हूँ, अक वा नौकरी लाग जा। पढ़ी लिखी न्यूए लेके आई थी, आगी समझ में? अक दो आने का काम करेगी अर बण ठण के बाहर जागी। माँ, जब वा ना पढ़ती तो क्यों जबरदस्ती करण लाग रहे हो? तैं चुप हो जा, ना तेरै इसा मारूंगी धरती में लागेगा सिर जाके। आप आली ये सारी सार जाणेगी, सत्यानाशण, ये बेरे लेण भेजी थी के तू, हैं? तेरे मुंह में तै कोई सुथरी बात भी लिकड़ सकै। सड़ देसी जा, उन्हां नै कह दे बेबे तावली लेके आ, माँ बाट देखै सै। चल जा। सही कही सै, बिटोड़ा में तै तो गोसे ही लिकड़ेंगे, वो भी दड़ दड़ पड़ेंगे। अर न्यू इसके मुंह में तै बेफजूली बात लिकड़ेंगी। ऐसा चाल के। आवां माँ। क्यों, रेलगाड़ी में बैठ के आवैगी? वो कागज कोना पाए ना, घर नै होंगे। आरजू बेटी, तावली आ, ले फटाफट दे मन्नै कागज। वो घर नै है ना माँ। तैं उरै नै आ जा, मन्नै बात कर लेण दे, मेरी जेठ कोनी आ। हाँ बेटी, के होया? वो, जीजी के गाम धरे कागज मेरे, हाँ। उड़ै पहिए लाग गए उन कागजां के, इसके गाम कुकर चले गए कागज तेरे? माँ, वो मेरा भाई नू कहवै था, वो फार्म लिकड़ रहे ना, तो जीजी ने भिजवा दिए थे, तो वो तो मैं मंगवा दूंगी। न्यू करो, मन्नै फद्दू बनाण की तो कर दियो टाल, अर बात सै ना वा बताओ मन्नै। अर तेरे लिए कागज, कोई गाड़ी आई थी के लेण नै, हैं? अर तू है, इसा प्यार कद पाछै हो गया तेरा अर इसका, हैं? इब तक तो थारा भूत बाज्या करदा। अर इब इन कागजां खातर थारा मेल हो गया। बात सै ना, वा साची बता दे, ना तन्नै तोड़ के धर दूंगी मैं। बता, के बात, बोल। माँ, वो मेरे कागज कूगज किमे कोनी, मैं स्कूल में ना गई आज तक। के का सै? मैं अनपढ़ हूँ। ए भगवान, सत्यानाशण, निर्भाग, मेरी न्यू अक्कल मार राखी इब ताईं। न्यू कह थी, मैं तो घणी पढ़ी लिखी सूं, हैं? चुप हो जा। माँ, मन्नै तो आज तक कही कोनी कि मैं पढ़ी लिखी हूँ। वो तो मेरा किते रिश्ता कोनी होता, तो वो बिचौलिया नू बोल्या, गुट्ठी बनवा दियो, मैं रिश्ता करवा दूंगा। होळा का घेसड़ा, अरे काळा डेगचा, म्हारे कर्म में धरया था के तू? तो माँ, के बात होगी, अनपढ़ हूँ तो जीजी भी तो अनपढ़ आ रही है, घर बसा रही है ना सुथरी तरियां, नौकरियां में के धरया है, इज्जत करां थारी, शर्म करां हां, घर चलावां हां, इतना ही बहुत हो है। यो झंडा गाड़ण की तो टाल कर दे शर्म आळा, हैं? अर शर्म की तो बस कमी ए कोन रही, इतनी बड्डी झूठ बोल दी, यो बेफिजूत मार दिया, बेरा था ना, ड्रामी बरगा मुंह आळी, मैं तो के के खुआण के सपने देखूं थी, खप्पर भरणी, तन्नै खुआ के बाड़ में ना गेरणा मन्नै। अर सुण ले दोनों की दोनों, वो चकचुंदर सै, अर वो आम, सेब, केले, क्यां का फ्रूट का हाथ नहीं लगा दोगी, ना थारा जी काट दूंगी। मार दिए भाठे बड़े बड़े मेरे तो कर्म में। माँ, किसे कर्म की भी ना छोड़ी। घर का काम तो करां हां, के जरूरी थोड़ी ना। चूल्हा में गया घर का काम, घर का काम, घर का काम, कितनी लाम पड़ी सै। नाश करणी, तै इसा दिन बड़ी थी, बस सीधे दिन आण का तो कोई काम में कोनी। माँ, ये माँ ना बवाल खड़ा करेगी। ये बाहर गई है जुलूस कढवाण नै। हम तो पढ़ लिया और मेरे कम तै कम कुछ महीने तो सुख तै लिकड़ गए, पर इब तो बेरा है कि थारे की तरियां मेरी भी मंदिरां में बेइज्जती होणी है। अर घर नै बेइज्जती करके गई बाहर। माँ का नू समझ में कोनी आंदी, अक घर संभाल रही है, जरूरी थोड़ी ना, ना पढ़ी तो इब। दीपक, नू कहूं था गुड़गांव वाला ऑफिस खातर कोए देख यार बाळक। बाळक के देखा, वो राहुल कोनी के? हाँ। उस तक गई थी, वो बेरा कोनी, वो वाटर सप्लाई में लाग रहा, उसने लगवाया कितने, कितने, कितने। अरे वो तो दिल्ली में ठीक सै। वाटर सप्लाई में तो दुनिया लाग रही सै, तम भी लाग जाइयो। माँ, खुद का तो काम करण लाग रहे, धंधा तो बढ़िया चल रहा है। सुलटण में कोनी आंदा, माणस तो होंदे आंदा। हाँ। हाँ, इब हम और लाग जावां। मेरी बात सुण ले पहले। के सुणाऊं? वो बिचौलिए नै गाडो मेरे आगे लेके नै। बिचौलिए नै? क्यों है? कौन सा वो गंजलिया। किमे बात सै के माँ? तै सीधी सीधी बता दे। बात कोनी, नाश हो गया घर का। अरे के नाश हो गया? इब तक किलकी मारे थी, भीतर में खाओ लाग रही होगी माँ, कित बाण सै। बाण कोनी बेटा। उसका फोन आना है फिलहाल। गुल्लू का है? हाँ, क्या करा फिलहाल? साइड पीछे बुला दे भाई। बहुत बड़ा धोखा कर दिया, म्हारे तो घर का नाश ए कर दिया। मन्नै के बेरा था, वो भूंडी शकल का म्हारे घर की टाह में बैठा सै, अक इनका सत्यानाश करूँ इब। माँ, किमे बात भी होई होगी, वो जलेबी की ढाल बात नै घुमाण लाग रही सै। अच्छा, मैं बावली सूं ओड बड़ी। बावली सै माँ, समझ में कोनी आई तेरी बात, के कहणा चाहो है तो कोई। अरे, इसा तो कोई माणस खाणा भी ना करे। अक म्हारे गेली जो धोखा करया सै, तन्नै बेरा सै के? मेरे आगे इतनी बड़ी बड़ी बात कह के गया था, बीए, एमए, एलएलबी, पलएलबी, के के कर रही है। हाँ। अर जू, अर सै ना, थारी तो बोल्या जिंदगी सुधर जाएगी। अर बेटा, वा तो कक्खा भी कोन पढ़ रही। हैं? साची बात सै भैया, मैं तो साची बात सै। मैं तो उसने बता दी थी आंदी साथ कि मैं पढ़ रही कोन्या, पर मैं तो नहीं इस चक्कर में, माँ नै ना बेरा पाटा, पढ़ी रहेगी, के दिक्कत आवे सै। वो दो तीन क्लास जा बड़ी है, थोड़ा बहुत तो ज्ञान सै, थोड़ा इतना वो ज्यादा ज्ञान कोनी उन्हें। हाँ बेटा, सही बाळक वो ही हुआ करे जो हर एक बात माँ बाप तै लको की अर लुगाई गेली शेयर करे सै। शाबाश बेटा, इसे दिन खातर जाम्या था, ओड बड़ा करया था। माँ, के बात होगी फिर? अरे ना पढ़ रही तो कोई दिक्कत कोनी, कुआं में पढ़ो, पढ़्या लिख्या संस्कारित सै, तेरी इज्जत तो करे सै, हैं? हाँ। अर घूंघट पल्ला करके रखे ना, वो यो है पढ़ाई लिखाई। अर किसे आउड़े की इज्जत कर दे, वा यो है पढ़ाई लिखाई। हैं? तो उस चीज का के फायदा? पढ़ रही अच्छी सै, तेरे मारे है, उठदी बैठदी के जा, यो काम कर, आउड़े की इज्जत नहीं, लोग की इज्जत नहीं, वो के पढ़्या लिख्या है? हाँ बेटा, तेरा तो बेरा था, तू तो रांडिया सै, हर रांड का गुलाम पक्का सै, हाँ। पर मन्नै नू नहीं बेरा था, मेरे गैल यो बेटा भी धोखा कर देगा, मेरा के जीण का फायदा सै। रांड का गुलाम कोनी, ठीक सै, कोई छोरी दे दे ना, उसकी इज्जत कर ले, तू ना रांड का गुलाम कोनी कह्या करे माँ। हाँ, तै ठीक कह सै मन्नै, तै सोचा सै ना, बहू तणी भी बावली कोनी। ए सुनीता, आरजू। माँ, ये क्यों राणी करण करे करने, हैं? सुंडा घर बस रहा है, बस्या रहने दे माँ। हाँ, माँ ने के घर बसा था, माँ का तो ऊट मटीला हो रहा था, तम ऐसो घर बसाणिये। हो गया? के होगा और? के करेगी और? तन्ने बताई क्यों माँ तै या बात है? ते नाटे, तन्ने ना बताई माँ तै। माँ, नू बोली कागज ल्या के दे दे नौकरी खातर, छोरी ने दे के आऊंगी। हाँ, कुरड़ी में गुड़ फोड़ ल्यो। हैं? वा कुरड़ी फूटे जी वो गुड़ खिंडै, तो सबना ने बेरा पाट्या करे। एक नू कहा करे, रिश्ता सात जन्म का बंधन होया करे। अर तै तो एक जन्म में के, दो चार महीना में तोड़न के तो तैयार हो रही है। हे भगवान, बेटा, मैं घणी भूंडी कह दूंगी, तू नू काम कर, ले इस बंदड़ी ने, अर इस घर तै बाहर हो ले। माँ, किसी बावली वाली बात करा रही सै, कड़ै जावां घर तै बाहर ने, अर म्हारा घर सै, हम तो घर तै बाहर क्यों जावांगे माँ? थारा घर सै? और? घर थारा इतना था, जब तक मेरी मान्या करदे, अर मेरे गेल धोखा ना था। माँ, तेरे गेल धोखा ना करया, ठीक सै, रिश्ता करण आली भी तै थी, धोखा तन्ने मेरे गेल करया है, तेरा ब्याह कर दिया, मैं कहूँ तो फेर कड़ै जागी तै? आए, भूंडा थोबड़े की, तै तो इसी पढ़ी लिखी आले मुंह माच माच बबोन रे, ऊपर नीचे थोबड़े न करे थी, हैं? अर इब कित गया वो फैशन तेरा मुंह का? माँ, गलती होगी। और इसा गलती, या गलती तेरी माफी आली कोनी। ठा तेरे टंडीरा और घर तै बाहर हो ले दोनों रानी। माँ, हम कोनी जावां, ठीक सै? अरे, तेरे तो यो है अच्छा, कम तै कम की बात थी, वा साची तो बता दी। गुलामी लुगाई लुगाई की करे सै, पर माँ गेली तो दगा ना करे। के फायदा रहण का? माँ के दिमाग में किमे आणी कोन्या, ठीक सै? अर माँ तो हमेशा बोला, अनपढ़ बहू सै, अनपढ़ बहू सै, उसके गैल, भाभी के गैल लाग रही, इब तेरे गैल लाग जाएगी। पूरी जिंदगी माँ ने ये बात करनी है, इन बातां में रहेगी। अरे अनपढ़ बहू कोनी होंदी के? माँ तो अनपढ़ परेशान करे सै, हैं? अनपढ़ बहू, अनपढ़, अनपढ़ तो मैं बतेरी सूं, और आज के जमाना में सारी पढ़ी लिखी सै। ठीक सै। होगी माँ बात, हो गए भाई थारे फैसले। के देखा मेरे कानी, चल। चाल नहीं, रुक जा, मैं भी इस घर में बड़ा हूँ, हैं? अरे मेरी भी तो कोई इज्जत होगी कि मैं किसी की, मेरी कोई चाले कोनी। तन्ने कुण नाटे सै, आराम तै रह। आराम तै रह नहीं, जै यो घर तै जागा ना तो जाऊं मैं भी गा। मन्ने भाई चाहिए पहला, ठीक है? माँ तो कदे हुई कोनी मेरी ढंग तै। अरे आज दो बड़ाई करी तो नू ना सोच ली कि मैं माँ कानी हो गया। अरे माँ ने इस नाक के चने चबा रखे थे, जिब कड़ै जा रही थी तू, हैं? कित्ते कोन जाणा भाई, अर जा है तो यो बैग मन्ने भी ठाया और मैं भी लिकड़ू सूं, ठीक है? बाहर ना कमा खा लेंगे। माँ है ना पढ़ी लिखी ले आओगी, पढ़े लिखे छोरे राख लेगी, सारे काम अड़े, नौकरी भी करवा लेगी उन पे, ठीक सै? अरे बिना छोरे कड़े तै बहू ले आओगी? थे एक बात बता, तेरे दोनों छोरे कमाण लागे, अर 60-70 हजार तो तेरे घर ना आण लाग रे, तो इन पर कमाई करवा के कड़ै लेके जागे? हाँ, अच्छी बात सै, बहुआं ने पढ़ावे, लिखावे, भाई नौकरी लगा, बराबर की बनावे, तो वो अच्छा हो है। पर जो अनपढ़ सै, जो पढ़े लिखे नहीं सै, तो कम पढ़ रहे हैं, उन्हें धक्का थोड़ी करया जा है कि तुम पढ़ो भाई, पढ़ो। भाई, अरे अनपढ़ की इज्जत कोनी करदे, हैं? काम कोनी करदे, वे बहू कोनी होंदी के? अरे सारा काम तेरे आगे आगे करे, तेरे पे पिट ले, तेरे तो उल्टा जवाब कोन दे। या तो देख ना बहू, बहू तो स्यामी बोल दी, हाड्डां ने खिंडा दे सासुआ के ने। अरे तेरी तो इज्जत करे सै, करवा ले, मैं नू कहूं सूं, पढ़ाण में किम्मे कोन धरया। ठीक सै बेटा, तो तम एक काम करो, तम रह लो इस घर में, हाँ। मैं चली जाऊंगी किते। फिर जान में हम चले जावांगे। मरोड़ कोन सामने है, नू कोनी कह कि ये दोनों मेरी बेटी सै, आज तै बहू कोनी, मैं ना छाती के ला लूं, लिकड़न में पहला फायदा है। छाती का तो लगा लूं, हाँ। फिर मेरे अरमान भी तो थे किमे। अरमान। सारे धरे धराए रह गए। तो माँ बलो चपलो के पढ़ाई ले, कोई बात ना, पढ़न के ना हट जाएंगी तने। अब भाई ये फिलहाल पढ़ रही कोन्या, तो ये बात, या बात सै। अरे ना पढ़ रही, अरे ना पढ़ानी, नू करने सेवा करवा ले तेरी, हैं? अरे हर एक सासू का सपना यो है कि मेरी बहू आवे, मेरी सेवा करे, मेरी बेटे की इज्जत करे, आनी जानी की इज्जत करे, पर तेरे तो समझ में कोनी आंदी या बात। माँ, एक बात बताओ हमने, थारे अरमान थे ना, अक दोनों बहू पढ़ी लिखी आऊं, नौकरी लगाऊं, तो माँ न पढ़ रही तो इसमें म्हारी के गलती है? इब नू भी तो हो सके है, आगे बालक होंगे, उनने पढ़ा लियो, उनने नौकरी लगा लियो, उड़े तै भी तो अपने सपने पूरे हो सके हैं ना। ठीक है बेटी, मेरी भी बुद्धि खराब हो गई थी। मैं तो बस नू सोचू थी, ये पढ़ी लिखी अफसरनी जा सै नाड़क है, अपना बाहर ना आगे खड़ी है अपनी ड्यूटियां पर, तो मैं नू सोचा करदी, मेरी भी बहू नू बण ठण के जावे, स्कूटियां पर जावे, गाड़ियां में जावे, मन्ने अच्छी लागे। पर मेरे नू ना था दिमाग में, अक अनपढ़ भी तो अच्छी तरह घर चला सके सै। अच्छी तरह, उन पढ़ी लिखी है तभी अच्छी तरह चला सके। अरे तड़कन तेरा पोता हो, पोती हो, उन्हें पढ़ाइए, उन्हें आगे बढ़ाइए, वे भी तो अफसर लाग सके, अफसरनी लाग सके सै। ठीक है सै बेटा, बस आगी थी नुए इस। ठीक सै माँ, चलिए। बहकावा मामा। बहकावा कोनी, ये दूसरे की गला लगा ले माँ इनने। ठीक है, और चलो भीतर न हो लो, गाल में खड़े सो। ठीक सै बेटी। गाल तो कैसे? कर लियो अपना घर संभालो। हाँ। बेटा के माँ साला का मार दूंगी। बढ़िया, वो सही गई, वो अच्छा तो भाई, बहू का बहू अपना दिया। ना तो बेटा, छो मनू का। कहा करें बूढ़ड़ी बाढ़ड़ी तो। वाह रे बुआ। बेटा, इतना प्यार आवे तो तेरी कमाई तै ना बण रहा, अपणा लोग की हाड़ पुड़ाई की कमाई तै टूम घाली थी ना कर। ठीक है, इब या बहू है चमक चांदनी, अनपढ़ ए तो है, मेंटल थोड़ी है। अक इसमें बुद्धि है कोनी या गू खा है। इतनी क्या पता। तेरा भी नंबर आवे, तन्ने भरूंगी ठाडी। ये ऐसी ऐसी हरकत घर की। टेंशन ना ले सुनीता, सारे बदले काढूंगी, तन्ने बकूंगी। बेटी, तो तन्ने बकूंगी, तू क्या? अरे पीने लग गई। बोलना पड़ेगा। 750 की गाली तन्ने दूंगी, 750 की उसने। बुआ, न्यू कह बेटी ने पीने लग गई, तो बोलना पड़ेगा। 750। गर्मी में काम कराएगा ना, आपकी गाल बकूंगी। हाँ, अरे। चलो, अगला सीन खेत का है। 750 की अर्जुन है। होगी बात, होगी। ओके। डन। इस पर सारी हाण धंधा ना गेरी राख्या कर। मन्ने तो इसा लागे सै, पूरा गाम रांडा सै, अर एक तू ए ब्याह गया सै। मैं साले कै मारूं मुंह के ऊपर ही। इन्हें राग रे, हाँ, मार, मार। रांडा है। डायलॉग पर डायलॉग दूं, कौन सा गलत है? बढ़िया डायलॉग। पांच में दे ली इतनी है मेरे तो डायलॉग। इसमें नहीं, हर स्टोरी। अरे इसमें नहीं, हर स्टोरी। दिखा तो कई गाम, मेरे लिए तो के कहूंगी? कई गाम का रांडा है, कई जन्मा का रांडा है, इब गाम रांडा है। संदीप, आंटी घणी बोल गी, थमने इसकी मेर नहीं लेनी चाहिए सुनीता की। क्यों? थमने बेरा थारी माँ का हिसाब भी सा, थमने वो तो लिकड़ जाना चाहिए। माँ लिकड़ेगी, इसने मैं समझाऊंगा कि मैं बात कोनी, और माँ की बात ना। तन्ने ड्रामी बरगा थोबड़ा नहीं ना, कौन उठा था, मारे फोड़ने थे। भाई क्यों हांसा सा? भाई मेरा दर्द कोनी आके मेरा के झूठ बोल दी। बढ़िया हुआ, अच्छा डायलॉग आपका। तो दर्द भरी बात करो ना। तो पब्लिक लिए राजी होगी। यार ड्रामी। मन्ने गाल जिबे देंगे, देखी कोनी। पांच टूम नहीं हटो, ते वो नहीं हो, इस पर कमेंट न्यू आवेंगे, ताई वाला तू कितनी पढ़ रही है। एंड के कहना सीन का? पूरा बुआ जिस बात की चली जाके बैठे वो ना, रटी करा रहा है, पर उन्हें देख। रांड का गुलाम कोनी कह्या करें, ठीक है? हाँ, बेटा, तेरा आली तो खटा गी, तन्ने कम से कम अपनी माँ ते एक बात तो लुको की कोनी राखी। इबे कोनी देणा यो डायलॉग मेरी माँ, उनने बुला, इनने धोले ठुआ, फेर का है? हाँ, उनने बुला, दोनों रुक्के मार। तेरे बरगा मुंह बनाऊं। किसा ए बना ले, पर उनने रुक्का मार, फेर कह, झोला ठा के लिकड़ो। फिर सिंगर से एकदम। हाँ, फिर कह, अरे तेरे ते तो ठीक यो था। अरे मैं रोण बरगा मुंह कर रही थी। रोण बरगा ना करना, फिर चिंगरी।